अस्सलाम वालेकुम दोस्तों, आया महबूब उमर जो अॼु जी हिन वीडियो में आउं तव्हांखे ॿुधाईंदुसि हिकु आसान तरीक़ो जंहिं ज़रिए तव्हां काइनी मास्टर में जेतिरा वणे सिंधी फ़ॉन्ट शामिल करे सघो था। का लिमिट कोन्हे, उहो बि बिल्कुलु आसान तरीक़े सां। हिन वीडियो खे पूरो ॾिसंदा, उमेद आहे तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। अचो त शुरूआत कयूं। दोस्तों, सब खां पहिरीं तव्हांखे हिकु लिंक ॾियां थो डिस्क्रिप्शन में, तव्हां वञी करे मुंहिंजे ब्लॉग तां हे ॿई एप्लीकेशनूं डाउनलोड करे वठो। हिकु त तव्हां ऑलरेडी मौजूदु हूंदी ऐं हिकु जेकी आहे सो तव्हां डाउनलोड करे वठो। ठीकु आहे दोस्तों, त हिकु एप्लीकेशन आउं डाउनलोड करे चुको आहियां जंहिंजो नालो आहे काइनी मास्टर फ़ॉन्ट इंस्टॉलर, ऐं हिकु आउं इंस्टॉल करे थो वठां जेको आहे काइनी मास्टर मूड, जेको अक्सर असां डाउनलोड कंदा रहंदा आहियूं। सो मुंहिंजे ख़्याल में तव्हां वटि ऑलरेडी डाउनलोड हूंदो, जेकॾहिं न आहे त डाउनलोड करे वठो। ठीकु आहे, हिनखे इंस्टॉल कयो। ओके दोस्तों, त काइनी मास्टर मोड इंस्टॉल थी चुको आहे। हिनखे असां ओपन कंदासीं। सभ खां पहिरीं हिन में को बि कमु न आहे करिणो, सिर्फ़ु हिनखे ओपन करे हिनखे परमिशन्स ॾियणियूं आहिनि। जेको तव्हां वटि मोड आहे उहो तव्हां इंस्टॉल कयो। हिनखे सिर्फ़ु जेका तव्हांजी स्टोरेज जी परमिशन आहे उहा ॾेई छॾियो। स्टार्ट ते क्लिक कयो, अलाउ। हाणे तव्हांखे ही एप्लीकेशन ओपन करणी आहे, काइनी मास्टर फ़ॉन्ट इंस्टॉलर। हिनखे ओपन कयो। ओपन करण खां पोइ हिते जेको ही बटन आहे हिन जी छेड़खानी न करियो त वधीक बहितर आहे। इंस्टॉल फ़ॉन्ट ते क्लिक कयो ऐं हाणे तव्हां जिते फ़ॉन्ट रखिया आहिनि उहो फोल्डर ओपन कयो। मिसाल तौरु आउं वञा थो स्टोरेज में ऐं उन खां पोइ डाउनलोड फोल्डर में सिंधी फ़ॉन्ट पैक ऐं हिननि खे सिलेक्ट कंदो अचां। ठीकु आहे, हिते क्लिक करे सिलेक्ट आल क्लिक करियो ऐं उन खां पोइ टर्न ऑन ते क्लिक करे छॾियो त इहे सभु जा सभु फ़ॉन्ट हिन में शामिलु करणु शुरू करे छॾींदो ऐं रिज़ल्ट अची वई त सभु जा सभु फ़ॉन्ट हिन में शामिलु थी चुका आहिनि। ओके, हाणे इहे किथे हूंदा हिननि खे ॾिसण लाइ असां हिनखे ओपन कंदासीं। सो हिनखे ओपन करण खां पोइ हिते असां को नओं प्रोजेक्ट ठाहे वठंदासीं। ठीकु आहे, बैकग्राउंड हिकिड़ो बैकग्राउंड खणी वरितो आहे। हिते असां फटाफट टेक्स्ट था लिखी वठूं कुझु बि। ओके दोस्तों, हीअ टेक्स्ट मूं लिखी। हाणे फ़ॉन्ट ते क्लिक कंदासीं। हिते अची वियो हिकिड़ो ऑप्शन माय फ़ॉन्ट जो। हिते क्लिक करे तव्हां जेके सिंधी फ़ॉन्ट हिन में इंस्टॉल कया उहो 28 जा 28 हिन में अची विया आहिनि। ॾिसो, हर हिक जी रिज़ल्ट पंहिंजी आहे। ॾिसो मतिलबु त हिन में हाणे जेके चाहियो, जीअं चाहियो, जेतिरा चाहियो सिंधी फ़ॉन्ट आसानीअ सां इंस्टॉल करे सघो था। त दोस्तों, ही हुई अॼु जी वीडियो। उमेद आहे तव्हां सभिनी खे ज़रूरु पसंदि आई हूंदी। वधीक अहिड़ी वीडियोज़ जे लाइ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे निशान ते क्लिक कयो। को बि सवाल आहे कमेंट में ज़रूरु लिखो। तव्हां सां को मसइलो पेश अचे थो त कमेंट में ज़रूरु लिखंदा कयो। ऐं मिलां थो तव्हां सां अॻी वीडियो में। तेसीं ताईं पंहिंजो ख़्यालु रखंदा, हिन वीडियो खे दोस्तनि ताईं पहुचाईंदा। अल्लाह हाफ़िज़, गुड बाय।